ए छोरी, अरे मरगी तेरी माँ। बाबू, क्यों कुकान लाग रह्या सै? तन्ने रोटी ही तो खानी है। छिक्के में रही रोटी, टांड पे रहा गुड़, बरोली में सीत रहा, ले ले अर खा ले। मेरी माँ के तन्ने तोड़ तोड़ के खुआवेगी? ले, वा आगी मेरी माँ। क्यों गात में तै लिकड़न नै हो रह्या है? मैं तो इस लैंडे नै खा ली, सारी हाण न्यार खा सै और चोथ कर दे सै। अरे न्यार खावांगे तो चोथे करेंगे, और के तेरे टिक्का करेंगे? अरे कित चाल के जा रही थी तू तड़के तड़के? एक बै नत्थू की बहू धोरे के चली गई, लग गया तेरा कालजा पाटण। उस धोरे के कबड्डी खेलै थी? और तू के बरतू धोरे सांग करया करे, सारी हाण उड़े बैठा रह, खेले जा ताश। तन्ने कदे बोलण की अकल नहीं आवे। अर आवे भी गी कित तै, स्कूल आळां के तो कदे डले भी कोनी मारे। स्कूल आळे लागे मेरे तलाकी जाए रोए, जब मैं उनके डले मारूं। और तन्ने कौन सा पटवारी का कोर्स कर रख्या है? और मेरी बात सुन ले। हाँ। उस छोरे ने नौकरी लुआ दे। अरे नौकरी नहीं मिलती आज के टाइम में, क्यूकरे भी। जाए रोए, ओ सुखबीर का छोरा भी तो लाग गया पुलिस में। जै ना बेरा नी क्याहें का, बकवाद नहीं करया करदे। 8 लाख रुपये दे के लाग गया वो छोरा। 8 लाख? हाँ। 8 लाख दे के लाग गया वो, और फिर कमावेगा के? अरे वाह, ये तो बात है, ये इतने इतने पीसे दे के लाग गए हैं, फिर तनख्वाह में इनके पूरे नहीं पटदे, फिर ये नुए रिश्वत लेवर भ्रष्टाचारी करे हैं। बात तो खैर ले तू ठीक कह सै, फिर नौकरी नहीं करेंगे और के करेंगे? अरे किमे और काम धंधा कर लेगा। और के तू चाह का खोखा खुलवावेगा, के रिक्शा चलवावेगा? जी हाँ, मैं हूँ खलनायक। अरे ओ बेबखत, कित जा रहा था तू तड़क्यां का? अर स्कूल में नहीं गड्या तू? गया था बाबू, मैं खेलण लग रहा था। क्लास में खेलता होगा। हाँ, अर मास्टर भी रह के बोल्या, "ओ सुंड, शांति के साथ जाके बैठ जा।" फिर? मखा जी, वो तो आई है कोनी, उसके घरों भाग जाऊं। और फिर? फिर के? मास्टर ने तो मेरा ओड़ी गोबर सा पैंच दिया। अरे तेरा तो मैं भी पाथ द्यूं, जी तै इसा कर रहा है। अरे बाबू, वा मोटी मैडम न्यू बोली, "ओ सुंडो, तेरे में तो बांस आवे," और मैं तो ओड़ी तै दबा दिया उन्हें। अरे वा मोटी मैडम थामने पढ़ाया करे, के सूंघ्या करे? अरे बेटे नुए तो कोन दबाया, तन्ने किमे और पुआड़ा रच्या होगा। सच्ची बताऊं बाबू? झूठ बोलेगा तो लठ नी प्याऊंगा। सुन ले भी, म्हारे स्कूल में एक घणी सुथरी मैडम आ रही है, और मैं बेरा के बोल्या उसते। के? तेरी मेरी जोड़ी खूब जमेगी, ABCD, ABCD। अरे मैडम तै भी कोई न्यू कह्या करे, भूंडी शक्ल के। माँ री, तन्ने मैं भूंडा लागूं? ना रे बेटा, तू तो इसा सै जणु बिहारियां का बटेऊ। हाँ, बिटोड़े बरगे मुंह आली। भूंडी कसारी बरगी मुच्छां आले, मेरे बालकां ने कुछ नहीं कह देगा। जा बेटा, भीतर जाके रोटी खा ले। जाऊं माँ। तेरे बालक पाछे तै ल्याई थी। जाए रोए, घणा बोल्या ना, घरां चली जांगी। जै तू मन्ने छोड़ के चली गई ना, मैं रेल तळै कट के मर जांगा। मतलब रहवेगा तू मेरी ए गेल, भूंडी सिप्पी से मुंह आले। अरे ब्याह तो राख्या तेरी गेल, और के गाम के सरपंच गेल रहूंगा? देख, कल मोनू का फोन आया था चंडीगढ़ यूनिवर्सिटी में तै, और पीसे मांगे था। मेरे धोरे कोन्या पीसे पासे, चार किल्टी थी, मैं डगा दी उसके पेपरां के चक्कर में, उसकी पढ़ाई के चक्कर में। पहला ही कहूँ था, अड़े रोहतक पढ़ ले, ना मान्या। देख, इब वो पढ़ लिख के कुछ लाग जाएगा और कमा लेगा फिर। हाँ, बेरा नी कुण से वेद शास्त्र पढ़े है ओड़े। माँ, मैं कॉलेज जान लाग रही सूं। आए, कॉलेज में के मोड़ बनाओगी? काम धंधा कर ले कुछ घर का, लावेगा तन्ने कोई डीसी। घर का काम भी सीख लूंगी, फिर यो पढ़ाई भी तो जरूरी है। ए रिंगटी, मेरे तै उपदेश देण की जरूरत नहीं है। 20 बै कह लिया कि छोरी का ब्याह कर दे, फिर मेरी कोई माने भी। माँ, मैं इबे ब्याह कोनी करांदी। और के बुग्गी में जुड़ेगी? माँ, पढ़ लिख के नौकरी लाग के फेर ब्याह कराऊंगी। आहो, लागेगी तू पटवारण। छोरियां ने तो नौकरी मिलदी नी, छोरियां ने लावेंगे वे। माँ, मैंने बैंक का पेपर दे राख्या सै। ए, दे यू झोला मेरे तै। क्या देखेगी इसमें? रोहतक में एक छोरी ना अपने सारे कुणबे के मार दिए, यार की बहकाई में आके, और पुलिस ने उस धोरे 17 सिम पाए, 17। माँ, मैं तो इसी कोना। ए, रहण दे, मैं जाणू सूं इन कॉलेज की छोरियां ने। तड़की तो इस ढाल सूधी बन के लिकड़ेंगी, और गाम तै जाए पाछे पंठा ने कदे नून मारेंगी और कदे नून। और उस बस में कती नी चढ़े जिसमें छीड़ हो, चढ़ेंगी भी उसमें जिसमें पां पे पां टिके। माँ, सारी छोरियां एक सी ना होया करती। ए जा तू, भीतर न्हा ले। बाबू देख ले माँ नै, मन्नै कॉलेज भी ना जाण देंदी। जा बेटा, तू कॉलेज में जा। अरे सुंडू की माँ, जब म्हारा छोरा चंडीगढ़ पढ़ सकै है, तो इस छोरी नै आड़ै पानीपत पढ़ण में भी टोटा। भोले, छोरी की जात सै, किमे ऊक चूक होगी तो बेरा नी लागदा, कद बट्टा लाग जाए। बाबू, ये लोगां के बारणे आगे रोज डीजे बाजै है, किसे लाग्या है? अरे, ये चीज भी किसे नै भूंडी लाग्या करै। कई गाणे तो ऐसे बाजै हैं, गाल देवै हैं के गाणा चल रह्या, बेरा नी पाटदा। ठीक है भाई, इननै तो रिश्ते नात्यां के मतलब ही बदल दिए। हाँ बाबू, कल मन्नै एक गाणा सुण्या। कौन सा बेटा? बेरा के कह उसमें? के? भाभी मेरी बम का गोला, उन्हें देख मैं होग्या बोला। भाभी मेरी बम का गोला, उन्हें देख मैं होग्या बोला। अरे चुप हो जा, कित के गाणे गावैगा। अरे भाभी तो माँ बराबर होया करै, इननै तो रिश्ते नाते जमा जड़ तै मेट दिए। फिर बाबू इनका के करा जा सकै है? अरे जुणसे ये गंदा गावैं हैं ना, इनकी तो पलास गेल जीभ खिंचवा दे। अर जुणसे ये गंदा लिखैं हैं, इनके गंडासे में हाथ कटवा दे। ठीक है बाबू, फिर बाजण देंगे अपणे बारणे आगे भी डीजे? अरे बाजण तो देवां बेटे, फिर इस उम्र में मन्नै कौन छोरी दे था? ओ बूढ़े, तेरी बात कोनी कर रहा मैं, मेरे वास्ते कह रहा हूँ। बेटा, तन्नै कोनी ब्याहंदे। क्यों? तू राख रखा है बैकअप। तेरे ताऊ के चार छोरे हैं। हाँ। जो उनमें तै कोई से कै ऊक चूक होगी, हाँ, तो उनकी बहुआं नै लत्ता उढ़ाणिया भी तो चाहिए। बाबू, उनकै ऊक चूक हो 30 साल पाछै, अर उस उम्र में मैं उनके दांत चढ़वाऊंगा अक लाड लड़ाऊंगा? भाई, बात न्यू है, पहला ब्याहोंगे बेबे नै अर फेर मोनू नै। ओ बाबू, मेरी चिंता नी करो, मन्नै तो कर लिया ब्याह। अरे वाह, नमस्ते भाभी जी। अरे बेटा। हाँ माँ। होगी पढ़ाई पूरी? माँ, डिग्री भी तो गेलो ले रहा है। बेटा, या कौन सै? माँ, हम प्यार करया करते अर हमने तो ओड़े कोर्ट मैरिज कर ली। अरे सुंडू। हाँ बाबू। ये मेरा लठ काढ के ले, दे दियो इसनै आशीर्वाद। बाबू, सरकारी बहू सै या, हाथ ला जानी, छित्तर पड़ जाएंगे तेरे। डट जा एएसआई। अरे बेटा, के के सपने संजोए थे तेरे ब्याह खातर, तन्नै तो एक के झटके में सारे तोड़ दिए। तू भी तो बात ही लेवे थी माँ। अरे मेरा बाबू, लुआ लेनी थापे समधन के हाथ के। अरे वो चूंदड़ा, चूंदड़ा दरवावे थी सिर पै तो अपणे, ले लेनी इस पै तै। अरे बेटा, छोड़ आ इन्नै जित तै ल्याया था। अपणे छोरे कै इसी बटुआ सी बहू ल्याऊंगी, सारा गाम खड़ा खड़ा देखेगा। न्यू तो माँ इसमें भी कोई कमी नहीं। डार्लिंग, इनको तो बात करने की सेंस ही नहीं है। चलो यहाँ से, इनमें से तो स्मेल आती है। हाँ हाँ डार्लिंग, चलो। वैसे भी गाँव में क्या रखा है? अरे बेटा, हमने तेरा इतना करया, ईब तू इस लपना की बातां में आके हमने छोड़ के जावे है। के कर दिया था हमने मेरे खातर? अरे, तू पढ़ाया लिखाया, बढ़िया पहरण नै दिया, बढ़िया खुआया, अर इब तू नू जावेगा? फिर यू काम तो सारां के माँ बाप करै सै। अरे ओ कुत्ते, 20 साल का प्यार तन्नै आज यू दुश्मन लगण लग गया? रै ओ सुंडू, तन्नै के बेरा प्यार के हो सै? ओ लव गुरु, असली प्यार तो बेटे माँ बाप का होया करै। अरे जिस माँ नै तू 9 महीने अपनी कोख में रख्या, अर यू बाप नै के बेरा कितने दशहरे इन्हें अपने कंधे पे बैठा के तू घुमाया है। अरे इनका प्यार तन्नै आज इस तै ऊपर हो गया। मन्नै शर्म आवै तन्नै अपना भाई कहंदे होए। अरे सुंडू, जाण दे इस खबीस नै, इसी औलाद तै आच्छा तो ना ए हो है। हाय, कित जागा छोरा, कुकर रहवेगा? जा गेल चली जा, पोपो खुआ दिए अपणे चांद नै अर गेल उसकी बन्नो नै। बूढ़े, तन्नै तो ये बात आवे सै। देख, जमाना बहुत खराब सै। के तेरे छोरे तै भी खराब सै? मैं तेरे तै सारी हाण कह्या करदी, जा फेट आ उस छोरे नै, वो पढ़े लिखे भी है के ना, पर मेरी कदे नी मानी तन्नै। रै झूठ के थ्रेसर, जब तै तो न्यू कह्या करदी, मेरा मोनू इसा ना है, नौकरी लागदे मन्नै भी चंडीगढ़ ले जागा। हाँ, अर घूम लेनी माँ चंडीगढ़ झील पै। बाबू, या सारी गलती तेरी है। हाँ हाँ, गलती तो मेरी ए है भाई, जो थारे बरगी औलाद पैदा कर ली। अर वा बेबे भी नी आई इब ताईं कॉलेज में तै, उसनै भी वारे कर दी। बाबू, देख ले कदी मेरी बेबे भी। अरे तेरी शकल ना सुथरी, बात तो अच्छी कर लिया करे। हे भगवान, सुणिए मेरी बेटी की, लुआइए उसकी नौकरी। बाबू, सुन ली भगवान ने तेरी, बैंक में नौकरी लाग गई मेरी। ले माँ, मिठाई खा। ए बेटी, मन्नै माफ कर दे, मेरी सोच पुराणी थी कि छोरी पराया धन हो सै, पर ईब तो मैं सारे गाम में लाडू बांटूंगी। माँ, मोनू कद आवेगा चंडीगढ़ ते? देख ले बाबू क्या कह रही है। मोनू तो आया था, बजा का ब्याह करके ल्या रहा अगला। बापू ने धक्के मार के काढ दिया। हाँ, मन्ने बेरा है, वो मन्ने राह में मिल्या था अर मैं उसने अपनी गेल्या लाई हूँ, बाहर खड़ा है वो। बाबू, देख ले बे। बाबू, वो भी तो मेरी की तरह किसी की बेटी है, तू उनते माफ कर दे अर मैं उन दोनों ते अंदर ल्याऊं सूं। कोई नहीं बाबू, बुला ले। मोनू भाई, आ जा भीतर। बाबू, मन्ने माफ कर दे बाबू, मेरे पे बहुत बड़ी गलती हो गई। मैं अपने परिवार ने भूल गया था बाबू। कोई बात नहीं बेटा, तड़के का भूल्या सांझ ने घर आ जाए, उसने भूल्या नहीं कहा करते। अरे भागवान, कोई बात नहीं, कर दे माफ इनने, या भी तो किसे की बेटी है। अर ला ले गले।